पद्मालङ्कृतपाणिपल्लवयुगाम् पद्मासनस्थाम् श्रियम् वात्सल्यादिगुणोज्ज्वलाम् भगवतीम् वन्दे जगन्मातरम्। श्रीमन्कृपाजलनिधे कृत सर्वलोक सर्वज्ञ शक्तनतवत्सल सर्वशेषिन् स्वामिन् सुशील सुलभाश्रित पारिजात श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये। श्रीमन्कृपाजलनिधे कृत सर्वलोक सर्वज्ञ शक्तनतवत्सल सर्वशेषिन् स्वामिन् सुशील सुलभाश्रित पारिजात श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये। आनूपुरार्चित सुजात सुगन्ध पुष्प सौरभ्य सौरभकरौ समसन्निवेशौ सौम्यौ सदानुभवनेऽपि नवानुभाव्यौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये। सद्यो विकासि समुदित्वर सान्द्र राग सौरभ्य निर्भर सरोरुह साम्यवार्ताम् सम्यक्षु साहसपदेषु विलेखयन्तौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये। रेखामयध्वज सुधाकलशातपत्र वज्राङ्कुशाम्बुरुह कल्पक शङ्ख चक्रैः भव्यैरलङ्कृत तलौ परतत्त्वचिह्नैः श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये। ताम्रोदरच्युति पराजित पद्मरागौ बाह्यैर्महोभिरभिभूत महेन्द्र नीलौ उद्यन्नखांशुभिरुदस्त शशाङ्क भासौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये। सप्रेम भीति कमलाकर पल्लवाभ्याम् संवाहनेऽपि सपदि क्लममादधानौ कान्ताववाङ्मानस गोचर सौकुमार्यौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये। लक्ष्मीमही तदनुरूप निजानुभाव नीलादि दिव्य महिषीकर पल्लवानाम् आरुण्य संक्रमणतः किल सान्द्र रागौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये। नित्यानमद्विधि शिवादि किरीटकोटि प्रत्युक्त दीप्त नवरत्न महप्ररोहैः नीराजनाविधि मुदारमुपादधानौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये। विष्णोः पदे परम इत्युदित प्रशंसौ यौ मध्ववुत्स इति भोग्यतयाप्युपात्तौ भूयस्तथेति तव पाणितल प्रदिष्टौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये। पार्थाय तत्सदृशसारथिना त्वयैव यौ दर्शितौ स्वचरणौ शरणम् व्रजेति भूयोऽपि मह्यमिहतौ करदर्शितौ ते श्रीवेङ्कटेश चरणौ शरणम् प्रपद्ये।